हमार मोलिया यारवा हमारा के भुलाई रे गइल ना। हमार मोलिया यारवा हमारा के भुलाई रे गइल ना। नमस्ते प्रणाम, एक बार फिर से राइटर ऑफिशियल में आप सभी के स्वागत बा। और हम आप लोगन के छोट भाई जयकी राज आज बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी। हमके आशा ना पूरा विश्वास बा ई गाना आप लोगन के बहुत ही ज़्यादा पसंद में आई बेवफाई सॉन्ग बा, बहुत ही हिट गाना बा। और ये वीडियो के लास्ट में हम बताबी कौना ट्रैक पे बा। चली जितना भी भाई हमारा चैनल पे अगर नया बाटी तो प्लीज़ से चैनल के सब्सक्राइब कर ली, काहे कि हमारा चैनल पे डेली फ्री सॉन्ग आवत रहा। हमारा चैनल पे हमेशा फ्री सॉन्ग आवत रहा। तो आप बेल आइकन जरूर दबा लें कि जो हमारा वीडियो आवे फर्स्ट आप सबसे पहले देखें, स्टूडियो में जाके सबसे पहले गा सकेनी। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर शुरू कर जाए आज के वीडियो देखल जा कैसन बा। तो आई आज के वीडियो देखल जा, आज के वीडियो कैसन बा। शादी के जब से दीनावा धराइए गइल ना। शादी के जब से दीनावा धराइए गइल ना। हमार मोलिया यारवा हमारा के भुलाई रे गइल ना। हमार मोलिया यारवा हमारा के भुलाई रे गइल ना। ना जाने कौन हमें कमी पाई गइल ना। हमार मोलिया यारवा हमारा के भुलाई रे गइल ना। हमार मोलिया यारवा हमारा के भुलाई रे गइल ना। तो चलिए आप लोगन के मुखड़ा कैसन लागल प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं। आपके छोट भाई आप खातिर इतना मेहनत कर रहा तो प्लीज़ एक कमेंट करके तो ज़रूर बता सकेनी हमारे कि गाना कैसन बा कैसन नहीं, उससे हौसला बढ़ला हमारे भाई। तो प्लीज़ लाइक करी, चाहे सब्सक्राइब चैनल के करी चाहे न करी वो आपके मर्जी बा, बाकी कमेंट करके ज़रूर बतावल करी हमारे भाई कि गाना कैसन बा। तो चलिए चलल जा अंतरा की तरफ, अंतरा देखल जा कैसन बा। और उससे पहले आपसे कॉल चाहते हैं कि आप अगर पर्सनल सॉन्ग हमारा से लिखवाल चाहते हैं, स्क्रीन पे आपके नंबर शो करत हुई 8756090687। ये हमारा पर्सनल नंबर बा हमारे भाई। आप व्हाट्सअप भी कह सकेनी, कॉल भी कह सकेनी, अपना मन पसंद के गाना लिखवा सकेनी। अगर आपके ट्रैक पे गाना चाहिए तो हम 250 रुपया में लिख दे भाई। आपके मन पसंद के मैटर, आप जैसन मैटर बोलबे हमारा से वैसन आपके मैटर हम लिख के गाना दे सकेनी। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर ले देखल जा अंतरा कैसन बा। तो आई अंतरा के तरफ चल जा, अंतरा कैसन बा तो प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं हमारे भाई। चलिए अंतरा सुनल जा, अंतरा कैसन बा। कि आधी आधी रतिया फोनवा पहबतियावल कैसे भुलाई जइबू संगे पल बितावल हऊ संगे पल बितावल। इसको 2 बार गाना है। हाँ आधी आधी रतिया फोनवा पहबतियावल कैसे भुलाई जइबू संगे पल बितावल और संगे पल बितावल। कि अब कैसे जिहिए यार हमके मुआइए गइल ना। कि अब कैसे जिहिए यार हमके मुआइए गइल ना। हमार मोलिया यारवा हमारा के भुलाई रे गइल ना। हमार मोलिया यारवा हमारा के भुलाई रे गइल ना। तो आई चलल जा लास्ट अंतरा के तरफ। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा। उससे पहले आप सब भाई से बता दियल चाहते हैं, ये ट्रैक के नाम बा कि एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइल ना। आप लोग सुनले हो, बहुत ही हिट गाना रहल खेसारी लाल यादव जी के, बहुत ही हिट गाना रहल। वही ट्रैक पे बा गाना। अगर आप लोगन के भाई के कोनो डिमांड होखे कि ये ट्रैक पे गाना चाहिए, चाहो
कोनो भी डिमांड हो के हिंदी गाना चाहिए, चाहे सैड सॉन्ग चाहिए, रंगदारी गाना चाहिए, तो आप कमेंट करी भाई कोनो ट्रैक पे गाना रही। आपके भाई के वादा बा वो गाना चैनल पे जरूर आई। अगर आप चाहते गाना में हमारा नाम आवे तो प्लीज़ अपन नाम कमेंट करी। वैसी नीरज भाई के नाम बा गाना में, अगर आप लोग चाहते हैं कि गाना में हमारा नाम आवे तो प्लीज़ आप भी कमेंट करी, आपके नाम आई, आपके भाई के वादा बा। और फिर से आपसे रिक्वेस्ट बा कि कमेंट करके ज़रूर बताएं कि गाना कैसन बा। लाइक भले मत करी, कमेंट करके ज़रूर बताएं गाना कैसन बा। और चैनल पे नया है तो चैनल के जरूर सब्सक्राइब कर लें, काहे कि हमारा चैनल पे डेली फ्री सॉन्ग आवत रहला। और पर्सनल सॉन्ग खरे खातिर तो आपकी स्क्रीन पे नंबर शो करत होई, बार बार शो करला 87560990। ये हमारा पर्सनल नंबर बा, पर आप गाना लिखवा सकें अपना मनपसंद के मैटर देखिए। तो चलिए बिना टाइम वेस्ट कैले लास्ट अंतरा की तरफ चल जाए। लास्ट अंतरा कैसन बा और नीरज भाई के नाम भी बा। अगर आप भी चाहते हैं हमारा नाम आवे तो अपन नाम कमेंट जरूर करें। आपके भाई के वादा बा कि गाना में आपके नाम डाल दे, ये आपके भाई के वादा बा। तो नीरज भाई के नाम बा, अगर आप लोग चाहते हैं आपके नाम आवे तो प्लीज़ कमेंट करी। तो चलिए बिना टाइम वेस्ट कैले शुरू कर जा लास्ट अंतरा। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा, तानी लास्ट अंतरा के तरफ चलल जा। कि नीरज के संगे तोहर गोरी भाग जागल, एहो गोरी भाग जागल, जय की राज तोहरा खाती बाट पागल, तोहरा खाती बाट पागल। इसको भी 2 बार गाना है। हाँ नीरज के संगे तोहर गोरी भाग जागल, एहो गोरी भाग जागल, जय की राज तोहरा खाती बाट पागल, तोहरा खाती बाट पागल। हर की साच कहिल दिलवा के रोवाइए गोइल ना, और साच कहिल दिलवा के रोवाइए गोइल ना। हमार मलिया यारवा, हमार मलिया यारवा, हमारा के भुलाई रे गोइल ना। हमार मलिया यारवा, हमारा के भुलाई रे गोइल ना। तो आप लोगों की वीडियो कैसन लागल प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं। तो चलिए मिलल जाए आपसे नेक्स्ट वीडियो में। तब तक खातिर आप लोगों से धन्यवाद, इजाज़त चाहते हैं। आपके नेक्स्ट वीडियो खातिर हमारा इंतजार जरूर करें। प्लीज़ चैनल पर नए हैं चैनल के सब्सक्राइब कर लें। चलिए मिलल जाए आपसे नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर धन्यवाद।